राम राम बे सारी बहना ने, काकी ताई ने, सारी यूट्यूब फैमिली ने हाथ जोड़कर राम राम। आप सबका आपके अपने चैनल सुमित्रा शौकन में तहे दिल तै स्वागत है। बे सबतै पहला तो आप सबका बहुत बहुत दिल तै धन्यवाद, 1K पूरे करवाण में आप सबका बहुत बहुत सारा धन्यवाद। आपने इतना सपोर्ट करया, इतना साथ दिया, मेरे 1K पूरे हो गए। 1K तो कई दिन हो गए पूरे हो रहे थे बे, फिर वीडियो नहीं बनाण पा रही थी, कुछ प्रॉब्लम थी, बताऊंगी वा भी वीडियो में। तो थोड़ा सा टाइम की और रह रही है बे, तो हो जागा वो भी पूरा, करवाइयो बे। आप सबका प्यार और सहयोग तै होगा पूरा वो भी। जिसके बे वाईफाई हो वो वीडियो ने दो बार देख लिया करो, और जो नुआ बे चैनल नहीं बना रहे वो प्लेलिस्ट चला दे करो, वो देख लिया करो वीडियो को। क्योंकि चैनल वाला का तो बे बेरा है सबने, समझू हूँ मैं, जिनका मतलब वाईफाई नहीं है उनका तो वीडियो एडिटिंग में, अपलोड करने में और कमेंट के रिप्लाई में, 5, 7, 10 वीडियो देखने में इतना में है नेट मतलब हो जे है, ख़त्म हो जे है। तो बे जो बिना चैनल वाले बहन भाई हैं तो वो करियो थोड़ा सा और सपोर्ट। चैनल वाले भी बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा कर रहे हैं सपोर्ट। तो आप सबका बहुत बहुत एक बार फिर धन्यवाद, और नुए अपना प्यार और आशीर्वाद देंदे रहो, और भी अच्छी अच्छी वीडियो देखण ने मिलेंगी। और बे एक बेबे है, उसका चैनल है रियल लाइफ विद सोनिया का नाम तै है, रियल लाइफ विद सोनिया का नाम तै चैनल है बेबे का। तो बे उसके चैनल पे उसके हो रहे थे बेचारी के 4-5, 4000 के करीब ऊपरे बेशक हो रहे हो, सब्सक्राइबर हो रहे थे। तो उसका चैनल बे डिलीट हो गया, पता नहीं क्यों यूट्यूब ने डिलीट कर दिया। ये यूट्यूब भी बे वो है, अगर कमी दिखा है कुछ चैनल में तो इसतै अच्छा तो पहला ही डिलीट कर दे, तो इतना दुख नहीं होवे। क्योंकि बे जो चैनल बना रहे हैं वह जाणै है इस बात ने, इस तकलीफ ने कि एक एक सब्सक्राइबर कितना इम्पोर्टेंट है। बहुत मुश्किल तै जोड़ा है एक एक सब्सक्राइबर, एक एक। जब एक बढ़ा है नी तो इतना हौसला होवे है बहुत ज़्यादा, और जब 10-10, 12-12, 15-15 अन हो जाए है नी तो बहुत ज़्यादा तकलीफ होवे है। और फिर ये तो उसके तो 4000 से भी ऊपर सब्सक्राइबर थे और चैनल मोनेटाइज हो ही रहा था, तो बहुत तकलीफ होवे है बे। तो इब दोबारा चैनल शुरू करया बेबे ने, तो उसका चैनल पर ज़रूर जाइयो भाई, हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है, ज़रूर करियो उसकी help. Real life with Sonia का नाम तै चैनल है, और मैं उनके कमेंट ने पिन भी कर दूँगी, लिंक लगाना है तो लिंक भी ज़रूर लगाऊँगी। कम्युनिटी पे भी डाली है मैंने दो तीन बार उसकी पोस्ट, तो पता नहीं क्यों भाई करते नहीं है सारे। के लागे है भाई, कोई पैसा लगता नहीं, कुछ नहीं लगता, बस एक अंगूठा ही तो दबाना है और अगले की हेल्प हो जाए, तो उसमें के जावा है। करते करो भी थोड़ी सी हेल्प, तो ज़रूर करियो उस पर। जो भी मेरे साथ जुड़ रहे हो, उसका नहीं कर रखा तो ज़रूर करियो उस बहन का चैनल ने सब्सक्राइब और वीडियो ज़रूर देखियो उनकी। और बे वीडियो क्यों नहीं आ रही थी, कई दिन हो गए वीडियो डाले, बना तो राखी, मतलब पहला ही की बनाई हुई है, इब तो 10-12 दिन हो गए, खैर टाइम भी नहीं लग्या था बनाने का। और फिर प्रॉब्लम या थी बे, मेरा ताऊ की छोरी है एक, रियल ताऊ की, तो उसका बटेऊ गुजर गया बे। 4-5 दिन, 5 दिन हो गए हैं, शनिवार की बात है, शनिवार ने गुजरा था। और बे बहुत बुरा होया बेचारे गैल। पहला तो बाबू चला गया था, फिर माँ चली गई, इब बटेऊ, तो बे जमा मतलब राम भी पाछा ही पड़ लिया बेचारे का। और मतलब जो ताऊ मरया था, उसतै थोड़े दिन पाछे उसकी बड़ी बेबे मर गई थी। मतलब तीन छोरे हैं ताऊ पे, दो छोरी, तो वा एक छोरी जो उनसी बड़ी थी, वा भी गुजर ली। और इब छोटी का बटेऊ गुजर गया बे, जो मतलब उस बेबे आला परिवार ने भी सहम रहा था, आप आला ने भी सहम रहा था, वो ये था एक उनका करने धरणिया। और इब वो बे हो गया। और ना कुछ इसकी खास बीमारी भी नहीं हुई, 10 एक दिन बीमार होया था, कैथल रखा हॉस्पिटल में कई दिन तो दाखिल, फिर चंडीगढ़ ले गए। ओड़ा तो डॉक्टर का स्यामी तो जान भी नहीं पाया, बस बाहर ही उसका अटैक का बतावे है, झटका आ गया तो उसे में ख़त्म हो गया ओड़े। और बहुत घणा वा हुआ है बे, मतलब जमा दुख होया। क्यों जो सा बंदा एक के करणिया धरणिया हो तो देख, सारयां की अपनी अपनी जगह न्यारी न्यारी है। फिर बे ना माँ बेचारी का, ना बाबू, भाई भी कोनी ब्याह राखे, तो न्यू कह कर सारी चीज टेम पे, वही बात है, सबकी अपनी अपनी अलग अलग ये जो भी रीति रिवाज होवे हैं, अपना बेरा है, इनमें भी माँ की भी जरूरत पड़े है, भाभी की भी पड़े है, सारी चीज़ां की जरूरत पड़े है। फिर के कर सकां बेबे, हैं? ऊपर आला की मर्जी का आगे किसे का कुछ जोर नहीं चलता। उनका एक रख, सब तै प्यारा मर जा, उसे भी ना सर जा। सरण का भी फिर तो यो ए, वो देवा है बेबे, डेठ देवा है। उन तो छोरे भी उसके हो रहे हैं 20-20, 22-22 साल के, फिर इब तक तो मतलब छोरे भी कोनी ब्याह राखे। वो है बे अपना जाट जमींदारा में तो मतलब काम बतेरा सुथरा चला रहे हैं, भैंस राखण, डेयरी कर रहे हैं, वो भी लाग रहा था हैचरी में हो रहा था, पक्का ही हो रहा था इब तो। और फिर वो ये बात है कि चाहे तो किल्ले देखें अपना, तो चाहे नौकरी देखें, वो कोनी करते। फिर किल्ले नौकरी आले तो बल्कि इब भूखे मरते भी फिरे हैं, और जो कमा के खाणिया है वो कदे भूखा नहीं मरता। चाहे न्यू कह कर एक डाबड़ी आला के दे दो, जो जिसने करके खाणा है और कमा के खाण आला के दे दो, अपनी बेटी ने बहुत सुखी रवे है, मौज में रवे है। फिर कह्या तो कोई नहीं करता बेबे, के कर सकां, कोई चारा नहीं चलता। तो इस करके ना बे फिर मन्ने वीडियो कोनी डाली थी। देखूंगी, गेड़ूंगी बेबे एक दो दिन में, क्योंकि देख यो भी अपना काम है, इब दो दिन वीडियो ना जावे तो अपना भी नुकसान होवे है। तो और फिर किमे आनी जानी भी नहीं वे, चाहे कई दिन छोड़ ल्याइए तो फिर, तो इस करके ना बेबे डाल लूँगी, दो चार दिन में और डाल लूँगी। और करना पड़ेगा बे, वीडियो नहीं जावेगी जे देखा फिर मन्ने भी सपोर्ट किस तरह मिलेगा। और मेरा इबे टाइम रह रहा थोड़ा सा, तो टाइम और पूरा करवाइयो जल्दी जल्दी आप सारे, आप तै या रिक्वेस्ट है। और बे बहुत बहुत धन्यवाद आपका। तो वीडियो पूरी देख लिया करो, जिसका वाईफाई है दो बार देख लिया करो। और एक बार फिर कहूँ बेबे, उस बेबे ने जरूर सपोर्ट करियो। रियल लाइफ विद सोनिया का नाम का चैनल है बेबे का, तो जरूर करियो सारे सपोर्ट। और मन्ने भी मेरा टाइम और पूरा करवा दो, बहुत बहुत धन्यवाद होगा आपका। तो राम राम बे, जय भारत, जय हरियाणा। फिर मिलांगे अगली वीडियो में, तो बने रहियो और न्यू अपना प्यार, सपोर्ट, आशीर्वाद देंदे रहो। राम राम, जय भारत, जय हरियाणा।